आप सबसे मेरा निवेदन है, आप सबसे मेरा निवेदन है, आप सभी अपनी जगह पर बैठे रहिएगा। जिसको 1 लग रहा हो, 2 लग रहा हो, हम 2 मिनट का टाइम देता हूँ, आप जाइए, अपने आपसी परेशानी से निपट के आ जाइए, क्योंकि हम आपके सामने मैं ऐसा जादू चालू करने वाला हूँ जो ना कभी देखा है, ना कभी देख पाएगा। तो भाइयों, जरा हल्ला करके ताली बजाइएगा, हम आप लोगों को दू मुड़ी वाला, हम आप लोगों को दू मुड़ी वाला सांप दिखाएंगे। कका! कहिचो। सांप ला भुला गेन गा। थूथी मुथी। कहिचो। कहिचो। कका! का करबो? सांप बनाबो। सांप बनाबो। बनाबो। बाबू रे। हाँ। उठा ले ओला झपली। नहीं, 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 बल्लू नहीं दबाना है, उठा रे झपली। मंतर मार दो कका। अच्छा, कहिचो। कका। मंतर मारबे बेटा? मारत हूँ। अच्छा, मारबे ना? मंतर मारे से पहले मोर निवेदन आप सबसे, भैया हो, भाई हो, आप मन के गांव में हम पहली बार जादू दिखाए बर आहन, ना तो ठग करन, ना तो जोक करन, हम ना तो मुंदरी बेचन, ना तो माला बेचन, मात्र ऐसे जादू दिखाए, हाथ के सफाई, हाथ के सफाई, ऐसे जादू दिखाबो, दू मुड़ी वाले सांप निकालबो। कहिचो। कका। मंतर मार दे बेटा। जय बाबा, तेरी ऐसी तैसी। अबे! ये का तोर ऐसी तैसी है बे साले? ते मार खवा देबे दादा। कोन? ते अबे, एती ला। धर ना। अरे भी नहीं आए। साले, ये मार खवाही, ये का तोर ऐसी तैसी बे? ते भैया दादा, मंतर वंतर झन पढ़ दादा। एक घांव इसने मंतर पढ़े बर बोले रहेंव भैया हो। का मंतर पढ़िस, सांप नहीं बनिस, गोल्लर बन गे। लटपट संभाले रहेंव, लटपट संभाले में गोल्लर बन गे रिहिस तेला। का मंतर पढ़े रहिस, जानत हो? जानत हो का मंतर पढ़े रहिस हे? श्री श्री 1008 श्री, श्री श्री 1008 श्री लहसुन धनिया अदरक मिरी, दू झन टूरा संग में एक झन टूरी फ्री। ये कोई मंतर होथे साले ला? अबे कहिचो। काम में साले तोर बिल्कुल भी ध्यान नहीं रहा है। उहीच में ध्यान रहिस मोर। बस। कहिचो। कका। मंतर मार दो बेटा। मार दो। पहली सुमरन मैं करूं गौरी गणेश के। पहली सुमरन मैं करूं, सबले पहली गौरी गणेश के, आके मोर करबे कलेश के। वक्रतुंड महाकाय, यहाँ काय, वहाँ काय, हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में। वक्रतुंड महाकाय, यहाँ काय, वहाँ काय, हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में। या अल्लाह, भाग पल्ला। अबे कहिचो, उधर कहाँ जा रहा है बे? बड़ा बेवकूफ आदमी है साला। आप ही बोला, या अल्लाह, भाग पल्ला। अबे यार, वो मेरे मंतर का लाइन है यार। अरे। तू तो साले मेरे को मार खिला देगा। अब मंतर पढ़ रहा हूँ, सांप आधा मुड़ी वाला, डेढ़ मुड़ी वाला बन जाएगा साले। हाँ, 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 दू मुड़ी कंप्लीट नहीं हो पाएगा। हाँ। मेरे को पूरा मंतर पढ़ने दे। वक्रतुंड महाकाय, यहाँ काय, वहाँ काय, हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में, जय जय शिव शंकर। कांटा लगे ना कंकड़, मोर बाई छोड़ के राकेश के बाई तंग कर। जो देखे सपट के, वो गिरे अपट के। बस रंग ले। कहिचो। कका। मंतर पढ़ दे बेटा। पढ़ दे। बहुत हालत हे। डोलत हे। डोलत हे। उतुल पुतुल करत हे। हालत हे साले। डोलत साले। ये कहिचो। अबे कहिचो। हाँ, कका। ये बहुत ही सांप बन गे तइसे लगत हे। हाँ, हाँ। ओ, कहिचो। देख तो, देख तो। देखो, देख तो, देख तो। अच्छा, झांकथे साले। झांकथे साले। हाँ। लिप, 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 लिप करत हे। पूछ, पूछ तो, कुछू कहीं खाही का? खाही, पूछो, पूछो। पूछ, पूछ, पूछ। का खाबे मोर काली नागिन? चना मुर्रा खाबे? चना मुर्रा खाबे? हैं? नहीं बोलत हे। का खाही, पूछ। अच्छा, ना। भोक्को लाडू खाबे? हैं? भोक्को लाडू नहीं खाओ, कहा थे। अब पूछ ना। का खाबे? गुपचुप खाबे? बाबा जी, टुल्लू खाबे रे। सांप कोई बाबा जी का ठुल्लू खाएगा? सांप कोई बाबा जी का ठुल्लू खाएगा साले? वो टूरी खाथे हो, राधा। अरे, राधा साले बाबा जी ठुल्लू नहीं खाए, वो विमल पान मसाला खाथे। दाने दाने में केसर का दम, समझे? वाह जी। कहिचो। काका। सांप बन गे तइसे लगत हे। बन गे। उतुल पुतुल करत हे। हाँ, हाँ। झांको कर। झांक तो। हैं? देख, देख, देख। अउ सांप नहीं बनी। बनी ना ते देख ना। फट ले अपन। तो राजेश की कसम, सांप बनबे नइ त मर जी राजेश। ये एक, हाँ, एक, दो, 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 दो। मंतर ल मैं लवेरिया वाले मार दे रहेंव, तइसे लगथे। अरे कबूतर जा, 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 पहली प्यार की दूसरी चिट्ठी तीसरे को दे आ। अब का करबे भइया, सांप बने रहितिस त कोनो चबवातेंव, वो कबूतर बन गे साले, वो तो लव लेटर पहुंचाए में बिजी हे। अब कइसे करंव? मेरे से सवाल पूछा। हाँ, कहिस ओ। का, का? बाबू हो। हाँ, हाँ। ये हमारा कैंचू इतना मल्टी टैलेंटेड पर्सन है, इसको हम जो पूछेंगे वो नहीं बताएगा, मतलब थूथी मुथी, जो पूछेंगे वही बताएगा। देखते रहना। कहिस ओ। का, का? बता दे बेटा। एक उधर माता जी बैठी है। बैठी है। लाल साल वाली। हाँ, हाँ। बता दे बेटा, उसके साल का कलर कौन सा है? लाल। देखा, देखा, मेरा कैंचू कितना समझदार है। कैंचू। का, का? उधर एक भाई साहब खड़ा है। खड़ा है। हाँ? हाँ? उसके हाथ में सोने की घड़ी है। हाँ, हाँ, हाँ। उसमें बज के 10 मिनट हो रहा है। कितना बज के 10 मिनट? बज के 10 मिनट। अबे तो कितना बज के 10 मिनट? वही तो, बज के 10 मिनट। कितना बज के 10 मिनट? घंटा कांटा टूट गे ना यार। ये बात देखा, मैंने बोला था ना, गणित में चार बार सप्लीमेंट्री आके फर्स्ट आया है ये। अब बोल, दबा बल्लू। दबा बल्लू। कैंचू। का, का? अच्छा। हाँ। गाना सुना दे बेटा। हाँ? गाना सुना दे बेटा। गाना सुनाएगा? गाना सुनाएगा। कौन सा वाला? वही वाला। पानी ल खाए मुंह करे लाल। ज्यादा मया झन करबे। नहीं ते हो जाही जी के काल। सावन का महीना पवन करे शोर। अउ तरिया गेंव नहाए मोर चड्डी लेगे चोर। अच्छा बे। चड्डी ल चोर नइ लेगे रिहिस बे। का? ओला साले गोल्लर लेगे रिहिस होही। कौन से कलर के बे? लाल कलर के। हाँ, तो ओला गोल्लर लेगे रिहिस। पुरानी साहू जी के चोराए रहे। कैंचू। का, का? अच्छा बाबू रे। हाँ। हमारा कैंचू ऐसा है योगा, वो तो रामदेव बाबा भी है। रामदेव बाबा से पहिली पतंजलि वाले आयुर्वेद ले ये खोले रहिस। हाँ। कइसे कैंचू? हाँ। वो मन का होइस हे कि हमन थोड़ा से रेट ला बढ़ा दे रहेन तो पूरा गिराहिक ओटका डहार भाग गे। ना रे? हाँ, हाँ, कैंचू? हाँ। का, का? योगा करके दिखा दे बेटा। दिखाएगा? दिखाएगा। One, two, one, to. हाँ। One, two, one. सांस लंबी लेते रहिए। पोजीशन। पूरे फोर्स के साथ। लेना है। एक नाक दबाइए। दबा दिया। दूसरे नाक से सांस लीजिए। हाँ। दूसरा नाक दबाइए। छोड़ा कहाँ से? अब सांस छोड़ दीजिए। छोड़ा कहाँ से बे? वाह। अबे कैंचू। हाँ। एक नाक दबाया। दबाया। दूसरा भी दबाया। दबाया। छोड़ूं कहाँ से? पीछे छोड़ दे। अबे। तो बाबा जी बताए हैं ना, हाँ। नाक से सांस लो, दबाओ। अब ये थोड़ी बोले जी कि आगे छोड़ना है कि पीछे छोड़ना है, वो तो अपने ऊपर है ना, अपना हाथ जगन्नाथ। साले जतका पैर पातर कर। कैंचू। का, का? चल बाबू। कहाँ? अच्छा। ये तो हो गया हमर मन के प्रस्तुति। एक आध भाई साहब। एक आध भाई साहब को बुलाते हैं। कोन ला बुलाबो? ये बुलाबो बरहा मुंह ला। ये बरहा मुंह। आ ना बे। एला बुलाबो, एला। नहीं, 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 वो महिला टाइप की आवाज करत हे, कोन हे रे? हाँ? ए लड़के। अरे, चिंता मत कर बाबू, हमन मिठाई बना के नइ खवान। हमरे खाए बर पैसा नइ हे, तोला कहाँ मिठाई बना खवाबो? एला आन दे, एला। आ ना रे, गोल्लर मुंह के। आ? आ ना बे। तोला अयोध्या लेगहूँ। झिझकिए नहीं, हम तुम्हें लंका घुमा के लाएंगे। माइक, माइक, माइक दे दो। ये लो, पकड़ो। पकड़ो। माइक को। बाबू रे, मैं जौन सवाल पूछहूँ, ओकर तो सही सही उत्तर देना हे। हाँ। ठीक हे? हाँ। अउ उत्तर नइ दे पाबे त हमर लड़का भविष्यवाणी करही तोर। तोर भविष्य कइसे? पहला नंबर के सवाल कइसे हे रे कैंचू? आय? हाँ? ले, ये पूछ ना। ले, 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 बता ना। मोर से नहीं जमाते। ले, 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 पूछ, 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 पूछ। पूछ ना का? अरे बाबू रे, एक अउ एक कतना होथे? एक अउ एक? एक अउ एक तीन कइसे होथे बे? अच्छा, तीन तो होही ता। अरे एक अउ एक तीन तो होही, कइसे होही, वो तो पूछत हँव। मोला का पता, मैं कइसे जानहूँ यार? अबे यार, वही पूछे बर तो तोला बुलाए हन, एक अउ एक तीन कइसे होही? धोखा से होही। चल बा। हाँ, ये बात। धोखा से नहीं होय। पीछे वाला लड़का गलती से भी नहीं होय। हाँ, तो कइसे हो जी गलती से? कइसे होही? करबे त काबर नहीं होही जी? हाँ, ठीक है तो। ये बात सही है, अगर कहीं कुछ है कि नहीं, वाह, वाह, वाह। अच्छा, कैचू। काका। बाबू रे, ये बता, तोर घर टीवी हे? हवे। रंगीन वाले कि सादा वाले? रंगीन वाला हे। हाँ, तब तो ठीक हे। अच्छा, ये बताओ, वो टीवी चलथे? हाँ, चलथे। त बांध के रखबे ना, भगा जाही। सही बोला, सही बोला, सही बोला। तुम्हार घर शौचालय बने? बने हे। हमर घर दार भात बने। हमर घर खाबो। हमर घर खाबो अउ तुम्हार घर कोट कोट ले निकालबो साले। सही हे, सही हे, सही हे। बाबू रे, तोर जिंदगी के लक्षण ठीक नहीं हे। हाथ वाथ घलोक देखथो का महाराज? हाँ, हाँ, वो अच्छा हे, वो नहीं, हम तो तोर सूरत देख के बतात हन। सूरत देख के ते वो तरफ काबर जाथस, काबर वो ब्रेकर में बार बार ब्रेक मारथस। मजा, मजा, बोल, बोल, बोल। बाबू रे! काका। हाथ पड़ दे बाबू का। रुक, रुक, रुक। टॉमी, छू। ये साले माखुर खाथे तेकर रेखा ढंग से नहीं दिखी सर। अब एकर रेखा दिखी, देख। बेचारा के हाथ में थूक दिस। नहीं, ये साबुन हे रेखा। वाह, ये मोला गुटखा बना के देते थे यार। अरे यार। वाह, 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 वाह। अच्छा, अच्छा। इतना कोमल हाथ। अबे! कोमल हो या नाजुक हो बे, ते मंतर, तोर हाथ में तीन रेखा हे बाबू। अच्छा। एक रूप रेखा, हाँ। एक स्वर्ण रेखा, हाँ। एक कर्क रेखा। अच्छा। अउ एक अउ रेखा हे। कौन से रेखा? ज्योति रेखा। ओ, ठीक, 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 ठीक पकड़े। मैं बतात हँव बाबू। हाँ। ये 12 बजे रात कन जाके मसान घाट में उल्लू के अंडा ला पीस के लगा लेबे। तोर कारोबार बन जाही। बन जाही। अउ नहीं भी बनही, हमर बाप के का जाही। झुल जाही, तोर जाही। ला, ला, हाथ दे बाबू। वाह, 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 वाह। तोर हाथ बहुत अच्छा हे बाबू। हाँ। तोर हाथ में नारी हे, लेकिन पीछू में बीमारी हे। ज्यादा खट्टा मत खाबे, हाँ। नहीं जाबे झपाबे। ब्लड प्रेशर में पेराबे साले। वाह, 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 वाह। तोर हाथ के रेखा कहत बाबू, अगर ते हमला 5000 रुपया देवत हस, देवत हस। त तोर जिंदगी बन जाही। बन जाही। अब कोई 10,000 देवत हस, हाँ। त तोर बिहाव हो जाही। अच्छा। अब कोई 15,000 देत हस, त ओकरे सन होही, लोहारा वाले सन। त का बोलथस बाबू? बधिया। बधिया। चल, हमन बधिया वधिया नहीं मानन, हमन तो पुरानिक साहू संपर्क करो आप।